तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। सर्वमांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते। ऊपर जिसको अंत नहीं, उसे आसमान कहते हैं, और नीचे जिसको अंत नहीं, उसे माँ कहते हैं। माँ की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की दुआ कभी खाली नहीं जाती। बर्तन मांज मांज कर दो तीन बच्चों को पाल लेती है माँ, मगर उन दो तीन बच्चों से एक माँ भी तो पाली नहीं जाती, दो तीन बच्चों से एक माँ भी तो पाली नहीं जाती। अइसन तो उस माँ के चरणों में अपना श्रद्धा सुमन अर्पित करते हैं। बोल साचे दरबार की जय हो। प्रेम से बोल साचे दरबार की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की, उमापति महादेव की, हनुमंत लला महाराज की। बोलो रे भाई संत समाज की जय। गुरु चरणन में वंदना। प्रथम करहूँ सिर नाय। बिगड़ी जन्म अनेक हैं, गुरु बिन कवन बनाय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् पारब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। प्रेम से बोल सतगुरुदेव महाराज की। अखिल ब्रह्मांड के नायक, जगत नियंता, पार ब्रह्म श्री रघुवेंद्र सरकार, भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री राम के असीम अनुकंपा, जेकर बदौलत आप मन के गांव में अविरल धार बहत हे मानस गंगा के, जेमे आप और हम सब मिलकर के डुबकी लगावत हन। तो ऐसे धरा धाम मालीडीह के पावन धरती ले प्रणाम करत, मालीडीह के पावन धरती में विराजमान जतेक भी देवी देवता इष्ट देव हे, सबके चरणों में नमन करत, जतेक भी ये गांव के पुरवासी मन हे, नगरवासी मन हे, ये ग्राम के ग्राम प्रमुख जतेक भी हे, भगवत भक्त, सबके श्री चरणों में कोटि कोटि प्रणाम करत, ममता मई, करुणा मई, वात्सल्य मई जम्मो मोर महतारी मन बइठे हे, अतेक झांझ के महीना में बइठे हे, एकर से सिद्ध होथे कि भगवान के प्रति श्रद्धा कतेक हे। मायने ही नहीं रखे कि गांव में जनसंख्या कतेक हे, मायने ये रखथे कि भगवान के प्रति श्रद्धा कतका झन में हे। तो निवेदन हे आप सबसे, एक घड़ी या दो घड़ी याद हो ते पुन याद हो, तुलसी चर्चा राम का, कटे कोटि अपराध, यही भाव के साथ में चर्चा। प्रणाम करबो आयोजक परिवार के, जेन एक भागीरथ बन करके अथक प्रयास करिन। एक भागीरथ वो जेन आकाश गंगा ला धरती में लानिस, और दूसरा भागीरथ ये जे कथा रूपी गंगा ला अपन गांव में बगरावत हे। तो ऐसे भागीरथ मन बर एक बार जोरदार ताली, प्रेम से बोल आनंद कंद भगवान की जय हो। आवव, कोटि कोटि साधुवाद ज्ञापित करबो आदरणीय बड़े भैया माइक ऑपरेटर महोदय जी, कैमरा वाला आदरणीय गुरु जी और टेंट वाले महानुभाव जी, आप मन के अथक प्रयास, अथक मेहनत से आज ये कार्यक्रम, है ना, सफल होत हे। एकर लिए दिल से साधुवाद ज्ञापित करथन। आप मन के बीच प्रस्तुत होए बर जात हे प्रज्ञा मानस परिवार सरईपाली सम्हर के डहर ले नान्हे नान्हे लइका मन बइठे हन। कोनो प्रकार के वाणी में, मात्रा में या गायन वादन या अथवा व्याख्यान में कमी होही तो अपन बेटा समझ करके, अपन लइका समझ करके माफी दे के प्रयास करहू, क्षमा दे के प्रयास करहू। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। निवेदन पत्रिका में बाबा जी महाराज एक ठन बात लिखिन का, कवि न हों मैं चतुर कहाऊं, मति अनुसार राम गुण गाऊं। जेन बाबा जी महाराज हे सातों कांड के रामायण जो हे, रामचरित मानस जेकर नाम हे, ओला अलग अलग कर दिस, पृथक पृथक कर दिस, है ना? जइसे दाई मन हा मही ला बिलोथे। कोन कोन बिलोथे दाई? आजकल तो मशीन वाला जमाना हे, पर बिलोथे दाई मन त लेवना अलग हो जाथे, अउ लेवना ला जब चुरोथे त घी अलग हो जाथे। अइसे प्रकार से एक दूध ला कई रूप में ढाल करके अंतिम में घी रूपी सार तत्व ला निकालथे, त ओमे थोड़ा मेहनत लागथे। उसने बाबा जी महाराज ह अथक प्रयास करिस, जेन ह वाल्मीकि रामायण ला अइसे मथनी में मथिस कि जेहा संस्कृत में देव, है ना, देववाणी में लिखाय रहिस हे, देव भाषा में लिखाय रहिस हे, ओन ला इतना मथानी मथिस, संझा, बिहनिया, दोपहर, मंझनिया, है ना, कि आज हिंदी में अवतरित हो गए। अउ ये में सुंदर सोरठा, छंद और दोहा, चौपाई, श्लोक के माध्यम से बाबा जी महाराज ये ग्रंथ ला आपके लिए, हमर लिए, ये संत समाज के लिए, ये संसार के लिए जेन परोस दे हे, वो बाबा जी महाराज अपन आप ला बहुत छोटे रूप में बताइस। अड़की बात। अतेक बड़ काव्य ला अलग-अलग करके जन मानस में बगरइया बाबा अपन आप ला बहुत छोटे रूप में बताइस, तो अइसी कोई वैद्यता, अइसी कोई ज्ञान तत्व, अइसी कोई साहस, अइसी कोई दृढ़ता मोर अंदर में नहीं है कि आप मन ला अपार ये कथा हरि अनंत, हरि कथा अनंता। अथाह सागर के बरोबर ये कथा सागर हरे दाई। एकर पार लगाना मोर सही लेड़गा खोंदा बस के बात नहीं है। मैं तो तुम्हर गोड़ के धुर्रा बरोबर हों दाई, झर्रा देहू त एकर खलखल ले झर जाहूं। फिर भी निवेदन करंव, जहां तक हो सके एक मंच में बइठे हन, आप सब ये मंच के शोभा हो, आप इस मंच के बनाने वाला हो, आप ये मंच ल सजाने वाला हो, है ना, आप शक्ति हो। जहां तक हो सके सुन करके हृदय में धारण करे के प्रयास करहू। अच्छा लागही तेला अपन अंतस में धारण करहू दाई, अउ अच्छा नहीं लागही तो ओला इही करा छोड़ दो। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय हो। तो बड़ा ही सुंदर द्वितीय संवाद अयोध्या कांड के सोरठा क्रमांक 100, जेमे दू ठन जीरो लगे हे, एक ठन सार हे, बाकी सब बेकार हे। 100 नंबर के सोरठा में चर्चा करे में मिले हे। बाबा जी महाराज लिखिन, प्रेम लपेटे अटपटे, सुन के मटके बैन। चितई जानकी लखन तना, बिहसे करुणायन। एक ऐसी प्रेम के पराकाष्ठा, एक ऐसी प्रेम के मूरत, एक ऐसी भक्ति के सूरत बाबा जी महाराज लिखिन केवट प्रसंग। है ना? भक्ति अनेक प्रकार के हे, भक्त अनेक प्रकार के हे दाई हो, पर केवट जैसे भक्त भगवान ला मिलना असंभव हे। भगवान कहीं न कहीं केवट ला पाके अतेक गदगद हो गए कि आंखी ले आंसू घलो भगवान के समय में चुहि जथे। इतना अटपटा प्रेम, अउ प्रेम कैसे बोले अटपटा? तीन प्रकार के भगवान से प्रेम करे के विधान एमे बताए गए हे। हाँ? झटपट प्रेम देखथे अउ प्रेम हो जाथे ना, वो झटपट हे। हाँ, तो झटपट प्रेम ये रामचरित मानस में कोन करिस दाई हो? बाबा सुग्रीव जी महाराज करिस, है ना? भैया के डर रहिस हे, बाली के, तोला मारिच दूं रे, है ना? ओतकी सुवान भगवान आ जथे। भगवान जब आइस ना, त बताइस हनुमान जी, ये पार ब्रह्म परमेश्वर हे सुग्रीव जी महाराज, है ना? अउ जइसन तोर दुख हे, वइसन एकर दुख हे। तोरो बाई के हरन हो गे हे, एकरो बाई के हरन हो गे हे, अउ दोनों झन के मरन हो गे हे। नहीं गा? बाई गंवा जाही त का अच्छा बात हे जी? 2 दिन बर तू जब जाथे त मुंह करिया जाथे बर्तन मांजे। नहीं गा? मत जाय कर हो दीदी, बड़ा कल्लई होथे। पति बर उपास रथे, मइके में जाके आथे, पति एती बेचारा रगड़ रगड़ के बर्तन करिया जाथे। नहीं, पति ला सुख दे बर, पति ला, है ना, प्रेम दे बर, पति के लंबा आयु के लिए तीजा के उपास रथो। अब वो दई घर जाके रथो, बेचारा एती कल्लई होत रथे, कभू गोबर नहीं डारे रहे ते गोबर डारत, कभू बर्तन नहीं मांजे ते बर्तन, एको झन के तो आगी नहीं बरे नहीं, तो चूल्हा ल घलो खपत खुपटी देथे भैया, निज बरही त कैसे करी? तो सुग्रीव जी महाराज करिस वो झटपट प्रेम, है ना? बाबा निषाद राज जी करिन वो अटपट प्रेम, है ना? अटपटा हे। बेचारा पढ़े लिखे नहीं हे, है ना? कथा वथा सुने नहीं, डोंगा चलाय के काम करथे, बनिहारी भुथियारी काम करथे, अउ ओकर करा परमात्मा चल दिस, अब ओकर करा भाव नहीं हे, लेकिन जो भी हे बड़ा साफ हे, कोई मलिन, कोई मिक्स या कोई मिक्सचर नहीं हे ओकर भाव में। तो एकर सेती अटपटा हे, है ना? जे जल्दी समझ में नहीं आय, अइसे भाव रखने वाला एक भक्त के कहानी। अउ लटपट प्रेम कोन करिस? बोले एकदम लटपट प्रेम रावण करिस, जे अंतिम समय में हे राम किहिस, अमर गे। नहीं तो कतको झन समझाइन होही गा, मान जा ना रे बैरी, ये संसार में तिहीच राज करबे रे, है ना? महतारी गा अउ लहुटा दे, नहीं लहुटाइस तो, अरे बड़े बड़े जीत लिए, ये राम क्या चीज है गा। हाँ। एक बार तो हमू मन समझाएन ना प्रज्ञा, मानो नहीं। तो लटपट प्रेम करने वाला रावण जी महाराज दादा। पर आओ, प्रसंग बड़ा सुंदर। तो प्रसंग के पहली तुमन अउ कहीं सीखे हो? ताली वाली बजाय बजाय बर जयकारा वयकारा करूंगा। अच्छा जे लागथे तेला ना बिधुन होके ताली बजाना चाहिए ऐसे। हाँ। अब नहीं सीखे हो तो हमन सिखा देबो का। राम जी कहिथे, लक्ष्मण जी कहिथे, अउ कहिथे सीता माई। राम जी कहिथे, लक्ष्मण जी कहिथे, अउ कहिथे सीता माई। अतेक झन बइठे हन अउ कोनो नी जावन खाली, तेकरे सेतिन कहिथंव का, जोरदार बजा दव ताली, जोरदार बजा दव ताली, जोरदार बजा दव ताली। ओ का हे, कथा कंथली में बइठबे ना कथा सुने बर, तो कथा में तो सब बइठे रथे, वो दिखथे। हाँ, पर कथा काकरो काकरो ऊपर बइठथे, ये उल्टा हे। कथा सबो के ऊपर नहीं बइठे। अब कारण एक ठन हे, शरीर बइठे हे, मन ह ओती खटिया दहन गे, कतका जुवान जातेन भगवान, एको नींद मार लेतेन, फुरसुद हो जातेन। त काकरो काकरो भंडारा तनी गे होही, साग भुंजा गिस तइसे लागत कहारत हे, भूख भूख लागत हे। तो ये मन ला बांधना हे दाई हो, तो मन ला बांधे के सरल व सुंदर उपाय ताली बजा दे। जेकर भाव ह कराही दहन गे हे ना, ओकरो भाव ह ई जगह आ जाथे, फड़फड़ फड़फड़ बाजथे तगा। ए दाई, मैं पिछुआ गेंव कहिके वहू पीट, मैं पिछुआ गेंव दाई कहिके वहू पीट। तेकरे सेती कथा में बइठे तो मन चंगा तो कठौती में गंगा। मन ला चंगा करके, दिमाग ला लगा करके, अउ तन ह तो हावे, मन ह नी रहा, सबके एती ओती रथे। तो मन ला घलोक बलाओ। अउ मन आ जाही ना, त तो भक्ति रूपी धन ऑटोमेटिक सब ला मिल जाही। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। तो आवव, बाबा जी महाराज लिखिन हे का, प्रेम लपेटे अटपटे, सुनि केवट के बैन, चितई जानकी लखन तना, बिहसे करुणा ऐन। तो आवव, एक प्यारा सा भजन, और सबसे निवेदन, मीठी मीठी ताली के साथ आज के मंझनिया ल बिताना है, है ना? हाँ, प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। तैं भजन कर ले संगी, बिन ताल के साथ। तैं भजन कर ले संगी राम भगती, राम कथा में मन लगाना। तैं भजन कर ले संगी राम भगती, राम कथा में मन लगाना। चार दिन के जिंदगानी हवय ना, चार दिन के जिंदगानी हवय ना, मोह माया म तैं भुलाए हस। तैं भजन कर ले संगी राम भगती, राम कथा में मन लगाना। तैं भजन कर ले संगी राम भगती, राम कथा में मन लगाना। पुण्य के मेला म जाबे घूमे ला, भोले भक्ति ला पाबे ना गा। आनी बानी के भोग लगाबे, प्रभु दर्शन ला पाबे ना गा। पुण्य के मेला म जाबे घूमे ला, भोले भक्ति ला पाबे ना गा। आनी बानी के भोग लगाबे, प्रभु दर्शन ला पाबे ना गा। चार दिन के जिंदगानी हवय ना, चार दिन के जिंदगानी हवय ना, मोह माया म तैं भुलाए हस। तैं भजन कर ले संगी राम भगती, राम कथा में मन लगाना। तैं भजन कर ले संगी राम भगती, राम कथा में मन लगाना। गली गली में तैं जाके रे भैया राम चर्चा सुना देना। राम कथा के अमृत धारा तोर मन मा बसा लेना। राम कथा के बोहावथे गंगा, तहूँ डुबकी लगा संगवारी। जम्मो मिल के भगत ल करबो, जाबो जी राम दुआरी। चार दिन के जिंदगानी हवय ना, चार दिन के जिंदगानी हवय ना, मोह माया म तैं हर भुलाए हस। तैं भजन कर ले संगी राम भक्ति, राम कथा में मन लगाना। तैं भजन कर ले संगी राम भक्ति, राम कथा में मन लगाना। बोल सियापति रामचंद्र की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। बाबा जी महाराज लिखिन कि केवट के बात ला सुन के भगवान करना निधान ला हाँसी आ गे। नहीं का? भगवान राम हा केवट के बात गोठ ला सुन के हाँसिस। त अइसे का बात बोल दिस होही केवट जी महाराज कि भगवान असन ला हाँसी आ गे? अइसे तो नहीं हे कि भगवान संग मजाक करत रहिस होही, नहीं? अइसे कौन से बात बोल दिस कि भगवान असन ला हाँसी आ गे, जबकि भगवान ओ जगह हाँसे के मूड में नहीं हे भाई। ओला घर ले निकाल दे गे हे, 14 साल के वनवास मिले हे। अब एके झन ला मिले रहिस ते में दुख ऊपर दोहरा, ओकर भाई हे, ओकर भाई घलोक पीछू पीछू चल दे हे, तैं जिहाँ जाबे हमन उहाँ रबो कहिके। एके झन के ठिकाना नहीं परत हे, तिहाँ तीन तीन झन के व्यवस्था करना हे। अब सबले बड़े, हे नी? एके झन रहितिस तो ज्यादा मेहनत भी करे नहीं लागतिस। अब बाई हे, अब भाई हे, हे नी? तो तीन झन के व्यवस्था। तो ये रामचरित मानस के आधार में मूल सूत्र ये हे, केवट जी महाराज एक ठा गंगा घाट हे प्रयागराज के बाद में, हे ना? वो गंगा घाट में डोंगा चलाए के काम करथे। भगवान राम वनवास होइस ना, तो रेंगत रेंगत ओकर घाट में पहुंचिस। केवट जी महाराज अपन डोंगा ला ना तो ये खाड़ में राखे हे, ना वो खाड़ में राखे हे। अच्छा, केवट के काम का हे दाई हो? एता नहीं देखो तो समझ आही। हाँ। आजकल नंदी नरवा बंधा गे, तेकर सेती नी जानत हे, निगा बबा मन। डोंगहार कथे, ओमन केवट, आजकल के मन भले सुस्ती बेचथे, वो बात अलग हे। हाँ, ओकर धंधा हे, काकरो पेट धंधा ल बोलना ठीक बात नहीं होय, रामायण वाला मन। केवट के काम का रहिस हे बोले, हमर शास्त्र बताथे, किसी राहगीर को इस पार से उस पार कर देना, ये केवट का धर्म है, काम है। और उसी से जो कुछ मिल जाए, उसी में घर का भरण पोषण करना, है ना, जीवन यापन करना। अब बंधा गे, डेवलप हो गे दुनिया, आगे बढ़ गे हन, बात अलग है। लेकिन भगवान जेन समय में गिस ना, तो उद्देश्य एक ठन रहिस भगवान के का, गंगा जी ला पार करना। अब मैं तुमन ला बताहूं, अइसे कोई जगह हे जिहां भगवान ह पार नहीं कर सकत होही? हैं? सोचे के लायक बात हे। अइसे कोई जगह होही जे भगवान ला अटका दिही गा? राजा बलि ल तीन पग धरती मांगे रहिस, तीन ठन। ए भगवान, ए राजा, तैं दानी हस, तो मैं का ज्यादा मांगहूं, नानिक तो हवों, तीन पग धरती दे दे। बाली हाँसिस, नहीं गा? तीन पग धरती कथस त कबे तीन ठन गांव ला लेग जाना। नहीं? नहीं, मोला तीने पग धरती ल दे दे। तीन पग धरती ल मांगिस त का का ला मांग दिस? एक ठन में तो पूरा ये पृथ्वी लोक नपा गे, एक ठन में सरग नपा गे। अब तीसरा ल कहाँ मढ़ाव राजा कि, त काय करतिस हो? कहीं तो नहीं, मोर मुड़ी मढ़ा भगवान किहिस। अब मुड़ी मढ़ाइस त वो कहाँ पहुंच गे? पताल लोक पहुंच गे। त मैं कथों गा भगवान नानी गंगा के नदी, जे नदिया हा, ब्रह्मा जी हा, जब भगवान हा बटुक के अवतार बनाइस ना, तो नापत नापत ब्रह्मा लोक में जब ओकर पैर गिस ना, धरती अउ आकाश ला, ततकीच वहां ब्रह्मा जी अपन कमंडल के पानी में धोय रहिस। भगवान विष्णु के चरण कमल ला, उही ह गंगा बन गे रहिस। अब गंगा निकले कहाँ ले? भगवान के चरण कमल। तो भगवान गंगा के धार में अटक जाही का? अटक जाही? नहीं, सोचे के लायक बात हे, वो अटक जाही का कथों? नहीं अटके। है नी? ओकरे से निकले उही चीज में जाके अटकही, कबे तो नहीं अटके। कतको बड़े बड़े गंगा, कतको बड़े बड़े गोदावरी, नर्मदा मन तो ओकर शरीर से इसने निकले हे। बोर्री ल देखबे तो ब्रह्मा भगवान निकले हे, है नी? हृदय से देखबे तो गौ माता निकले हे, हैं? तो अटक जातिस का नहीं, पर भी वो अइस, काबर अइस, काबर वो नर हे, केवल नर के लीला करत हे भगवान हा। तो राम सोझे आदमी हे, अब आदमी अइस, केवट ल कहिस, "भैया, मोला डोंगा पार करना हे।" त केवट कइसे खड़े रहय, ना वो खड़ में रहय, ना ये खड़ में रहय, बीच में वो अइसे खोय के नहीं रथे गा, अइसे डोंगा में लगे रथे पतवार, ओला गड़िया दे रहय, उही करा डोंगा ला रोक के खड़े रहय। भगवान देखिस न एती आथे न ओती आथे, है नी? का ला सोचत हे, का चिंता हो गे, त चिल्लाइस, "ए केवट भैया, मोला ओती पार जाना हे जी, है ना, बेरा अब्बड़ हो जाही, बिहनिया निकले हन, अब्बड़ धुरिया रेंगत जाए बर हे, तो तोर डोंगा ले आनते का?" नहीं ना? केवट सब ला सुनत हे, तब बोले दूसरा डहान ला देखत हे, अइसे चेतिल खोजिया। हाँ। एक बार में नहीं सुनिस का लक्ष्मण कथे, कोन जानी भैया। फेर किहिस, "ए केवट भैया, मोला पार जाना हे जी, आना, तोर डोंगा लान, मोला चढ़ा दे भैया, वो पार जाना हे।" नहीं सुनिस, ए दारी लक्ष्मण बक गे। ओला का घेरी बेरी कथस, निकाल धनुष बाण ना हुदर ओला। एक बार कबे, दू बार कबे, जे काम के लिए हे तो कामचोर हे, कामचोर के देखे मोर दिमाग खराब हो जाथे। भगवान किहिस, धीरे रह भैया, हमला नहाकना हे, हमन वो अयोध्या के राजकुमार नहीं होन कि तोर बात ला मानही कोनो। हमन बनवासी हन, जिसको अपने ने घर से निकाल दिया हो, किसी से कोई लालसा मत रखना जीवन में, सिवाय एक के। अपने कर्मों के भरोसा है सिर्फ, इसलिए हम कर्म गलत नहीं कर सकते लक्ष्मण, है ना? हमको जो जहां जैसा मिलता है वैसे अपने को सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। अउ ज्यादा सियानी मत बघार, तो बिगड़ जाही मामला। लक्ष्मण उसने आदमी रहिस हे। हाँ, एक बार दो बार कहा तहन भड़क जाए। हाँ। तो भगवान राम निवेदन करिस, तो ते का बर नी आनत हस, तेला बता कि तब केवट जी महाराज किहिस, है ना, मैं जानत हूँ तोर मरम ला। हव, तोर मरम ला मैं जान डारे हूँ, तेकर सेती नी आनत हूँ डोंगा ला कि। हाँ, त मोर मरम ला जान डारे। अब लक्ष्मण जी महाराज ला चिंता होगे, मैं रात दिन एकर संग में हूँ, हर जनम में एकर संग में हूँ, मैं एकर मरम ला नी जाने हूँ। अब ये आज आए हैं एकर घाट में, तो एकर महिमा ला जान डारिस, एकर मरम ला जान डारिस। नहीं गा? हमर ये दई मन झगरा होथे तभू कथे, "जानत हूँ, जानत हूँ, तोर चाल ला जानत हूँ।" तो ओकर चाल ह दिखथे जी। नहीं, नहीं कथूं गा। अरे, ये सोना के लाकेट पहिने ते दिखही, पाँव के पैरी पहिने ते दिखही, आजकल लाली लुगरा वाला गीत चलत हे, लाली लुगरा पहिने ते दिखही, काकरो चाल दिखथे? नहीं गा, पूछथों गा, काकरो चाल ह दिखथे? तभू ल कथे, "मैं तोर चाल ला जानत हूँ," कहिके। काकरो चाल दिखथे? नहीं दिखे। तो उसने भगवान ला कह दिस, "मैं जानत तोर महिमा ला, तोर मरम ला जानत हूँ, तेकरे सेती नी लेगत हूँ।" एती लक्ष्मण फेर वो सुलगत रहा बेचारा। मैं अतेक दिन ले एकर संग में हूँ, अउ एकर कहीं मैं नी जानत हूँ, अउ ये सोझे खड़े हे डोंगा ल धर के ते भाव खात हे, हैं? तब भगवान राम फेर निवेदन करिस, "तो मोर का महिमा ला जानत हस, तो नी आनत हस, है नी?" तब किहिस केवट जी महाराज, तब केवट जी महाराज किहिस, "भगवान, हे प्रभु, तोर चरण के धुर्रा ले पथरा ह नारी बन जथे, है ना? तोर चरण के धुर्रा जेकरा पर जथे, पथरा असन में पर गे तो नारी बन गे। मोर तो कठवा के डोंगा हे ददा, है नी? अब पथरा सोचो ना, वो कइसे रथे? कोनो हपट के गिरे हो? या पथरा नी देखे हो वो? भोंक खा जाथे जी, ये मन तो। पथरा नी देखे हो वो? हपट के गिरे हो नी एक आदमी, जे गिरे ते पक्का जानी। तो पथरा ह नारी बन गे भगवान राम के चरण के झर्राय ले। नी, तो ये लकड़ी के डोंगा हे, अउ लकड़ी का हे? पथरा ल टंगिया मारबे, फूटही का? फूटही? नी फूटे। अउ लकड़ी ल टंगिया मारबे, फूट जाथे। त केवट के कहना ये रिहिस हे, पथरा जेला टंगिया मारे ले नी फूटे, जेमे हपट के गिरबे त माड़ी कहानी फूट जाथे, है ना? जे ठोस चीज हे, जिहां ले लोहा निकलथे, जिहां ले तांबा, पीतल, जितना भी ठोस पदार्थ हो, पथरा ल पेर के निकालथे। तो ये पथरा हे, ओ ह तो कोमल नारी बन गे, तो मोर तो कोमल लकड़ी हे दादा। माचिस मार देबे त भर भर ले बर जाथे। पथरा असन नारी बन गे तो ये तो लकड़ी के भगवान, कोन जानी का बनही तेकर कोई ठीक नहीं। दूसरा भाव हे, पथरा असन ह तो एक ठन नारी बनिस, ये लकड़ी असन ह दू चार ठन बन जाही त ना मर जाहूं मैं, मारे मार। नहीं गा? तेकर सेती मैं नी आनत हों किहिस। त ओकर गोठ ल सुन के भगवान हाँसिस, उही ल बाबा जी महाराज लिखिन, बिहँसे करुणा हेर। है ना? परंतर भाव ल जानिस। त तें नी आनस जी? नहीं आन सकों भैया, मोला डर हे। अब का चीज के डर हे? एक तो काकरो बुता काम जाओं नहीं, अलाल कोढ़िया आदमी। इही घाट में रथों, कभू दू झन आ जाथे, कभू चार झन आ जाथे। ओला एती के ले ओती करथों, ओती के ले एती करथों। अउ तोर कहूँ धुर्रा पर गे, अउ ये कहूँ नारी बन गे, है नी? एक तो मोर रोजी रोटी छिन जाही अलग, कामे कमाहूँ, काकरो बुता जाओं नहीं। दूसरा बात, ओ मई लोगिन बनही ते काकर संग में रही? निगा? मोर ऑलरेडी मई लोगिन हावे घर में। अउ ते तो जानत हव भगवान, तुँहर घर तीन तीन झन दई हे, मतलब सउत हे। अउ उकरे मन के झगरा में ते निकल के आत हस। सही बात होथे नहीं? अब मोरू घर वो कहूँ मोर ये डोंगा ह नारी बनही, त मोरेच नाव तो धरही, मोरेच घर खाही, मोरेच करा रही, तहन मोर मई लोगिन वो का होही? हैं? मैं कहूँ मई लोगिन ला, मैं मोर डोंगा हरे, भगवान के गोड़ परही तहन मई लोगिन बन गे, कहूँ पतियाही? नी पतियाय, वो डोंगा ल बेच के अउ बिहाव करके आने हस कही। रात दिन लड़ी। हाँ। तो ये सब जहाँ ले मोर बिगाड़ हो जाही भगवान, है ना? तेकर सेती मैं नी बैठा रहूं भाई। त केवट ला अउ किहिस, त कोनो करा नहाके के जगह नहीं हे जी, केवट, है ना? त केवट कथे, हाँ, आबे ना। ये करा एक ठन गड्ढा हे, सरदम्मा का, हाथा चप्पल हे, नी नहाके सकस। एक कन अउ दुरिहा म जाबे ना, ओ डहर आगू डहर, त समतल हे, माड़ी भर, जांघ भर होही, नहाक जाबे। त भगवान कथे, त उही जगह लेग देना रे भाई, हमन नहाक डारबो। है ना? केवट कथे, अब ते बड़ा विचित्र गोठियाथस जी, कइसे? अब अवइया जवइया ल पार लगइया एके झन हों मैं ह, ये करा डोंगहार। अब आज एको रुपया के बोहनी भी नहीं होय हे। तब मैं तोला बताए बर जाहूँ 2-3 किलोमीटर, फेर जाहूँ, फेर आहूँ, ततका वहाँ ले इहाँ कतका भीड़ हो जाही। अच्छा, अब मोर काम ई हरे, अब जब तक के परिवार के पेट नहीं भरे ले कहाँ होही भगवान भजन, है नहीं? भूखे भजन न होय गोपाला, धर गुरु तोर कंठी माला। जब तक पेट भर खाए के व्यवस्था नहीं करहूँ, मैं जाने वाला नहीं हूँ, मैं जाहूँ लेकिन राह दू चार झन ले एती ओती कर दे। तब मोरेच गोड़ में हे जी, हाँ, तोरेच गोड़ में हे। केवट जी महाराज ये जानत रहिस कि भगवान इही जगह नहाकी अउ मिही नहकहूँ। पर भाव खात रहिस, त भाव काबर खात रहिस? कहे ले केवट जी महाराज कई जनम पहले केचुआ के अवतार में रहिस हे, परम भक्त रहिस हे। भगवान क्षीर सागर में सुते रहय, माता लक्ष्मी सुंदर पैर दबावत रहय, है ना? त ये केचुआ के रूप में रहिस हे केवट जी महाराज, जे ह भगवान के चरण से प्रीति करिस, प्रेम करिस, स्नेह करिस, दुलार करिस, अउ एक दिन मन में कल्पना करथे, हे नाथ, तोर चरण के धूल यदि मिल जाए, तो मोर जीवन सार्थक हो जाए नाथ, है ना? तोर चरण के धूल मोला मिल जाए, तो मोर जीवन सार्थक हो जाए। उही भाव लेकर के भगवान विष्णु कर आइस ना। जब भगवान विष्णु कर आइस, तो माता लक्ष्मी अपन लुगरा में से ओकर गोड़ ला तोप दिस। "ए खबरदार," किहिस, काबर? अरे जनम जनम पद अनुरागी मैं हरों, एकर हर दिन के सेवा करइया, ये चरण मोर भाग में परे हे, कहि दिस। माता लक्ष्मी ओला धुतकार दिस गा। ओ किहिस, अब पीछू डहान ले नी बने, त मुड़ी डहान ले जाथों, कम से कम मुड़ी के पाँव पर लूँ। मुड़ी डहान गिस तो 1000 वाला मुंह वाला हो शेष नाग फुर फुर करत रहय। बिचारा के नी लहिस, है नी? ये पाँव परे के चक्कर में मोरे प्राण चले जाही भगवान। अब का करों? अइसे किहिस, अउ आज सही समय आही ना, त मैं ढोकर ढोकर के पाँव परहूँ, ढोकर ढोकर के तोर पाँव परहूँ, तोर चरण ला धो धो के पीहूँ किहिस। आज उही केवट, उही केछुआ केवट के रूप धारण करके आए दाई हो। अउ नाम धोराय, वो धोए बर आए हे, जेकर सेती ओकर नाम धोराय हे। बहुत झन गुह कहि देथे, लेकिन गुह उही केवट मन के राजा हे, निषाद राज गुह जेकर नाम हे, है ना? अभी केवट भाई मन होही तो बड़े बड़े अभी यही मनाइन हे, ओकर मन के, है ना, त्योहार मनाइन हे, गुहा जयंती मनाइन हे। हमर रामायण घलोक पढ़े बर गे रहे। तो गुह राजा हे, लेकिन ये एक केवल निमित्त मात्र एक केवट हे, जेकर भाव भगवान के चरण कमल के साथ जुड़े रहिस। आज भगवान लक्ष्मण जी महाराज कथे, "ले ना भैया, बने कना।" है नहीं, वो कही, "चुप, चुप, ते चुप रह यार, अउ झन बिगाड़ काम ला। एक ओला भुलवार चुचकार के मंगात हूँ, त ते एमे अउ हूम घी मत डाल ना भाई, बरत आगी में घी डालबे त बुधाही गा। अब धधाक नहीं हो जाही। ते नहीं जानस, अंदर के बात ला मैं जानथों," कहिस, त फेर बला ना। ओ कहिस, भगवान कथे, "लक्ष्मण, जब मोला बनवास हो रहिस ना बाबू, त ते भैया संग जाहूं केहे, है ना? बनवास तो मोर होइस, ते काबर मोर संग में आए होबे भला? एकर सेती आए लक्ष्मण, काबर ते मोर से प्रेम करत रहे, है ना? अब मोर बात ल नहीं माने, काकर सेती नहीं माने, ते तो मोर से प्रीत करतस ना, प्रेम करतस, तेकर सेती मोर से अलग होना नहीं चाहे। उसी प्रकार से ये भी मोर भक्त है, है ना? अभी कहा तो नहीं मानत हे, पर ओकर अंतर्भाव ल मैं जानथों, है ना? भाव का भूखा हूं मैं, भाव ही के सार है, भाव से जो मुझे भजे तो भव से बेड़ा पार है।" लक्ष्मण जी महाराज समझ गे, हाँ भैया, बने कहाथस। ते मोर से प्रेम करे लक्ष्मण, मैं तोला घर में रह केहेंव त ते रहे का नहीं रहे, जबरदस्ती आ गे ना। उसने यहू मोर चरण कमल से प्रीति करने वाला है, अभी मंगात हों तो नहीं आनत हे, बाद में वो देखबे, यही हमला पार करही। तो ये प्रेम है, केवट जी महाराज ने आज बताए हे। अब का होत हे आगे, एक भजन पश्चात बताबो। प्रेम से बोल राघवेंद्र सरकार की जय हो। रघुपति राजा रामचंद्र की जय। हे रे माझे ले चलो नदिया के पार। डोंगा तोर हिलेला डुलेला, नदिया तेज बहे धार। हाय हाय, डोंगा तोर हिलेला डुलेला, नदिया तेज बहे धार। हे रे माझी, ले चल नदिया के पार। डोंगा तोर हिलेला डुलेला, नदिया तेज बहे धार। हाय हाय, डोंगा तोर हिलेला डुलेला, नदिया तेज बहे धार। हे रे माझी, ओ हो। नदिया के पानी मारे ला हिलोर, छूट न जाए कहीं नैया से डोर। नदिया के पानी मारे ला हिलोर, छूट न जाए कहीं नैया से डोर, छूट न जाए कहीं नैया से डोर। धीर चलो रे, टूट न जाए पतवार। डोंगा तोर हिलेला डुलेला, नदिया तेज बहे धार। हाय हाय, डोंगा तोर हिलेला डुलेला, नदिया तेज बहे धार। हे रे माझी, ओ हो। पूर्व पवनिया करे हे शोर, लाल चुनरिया ओढ़े हे मोर। पूर्व पवनिया करे हे शोर, लाल चुनरिया ओढ़े हे मोर, लाल चुनरिया ओढ़े हे मोर। सुन मेरे माथे राज हे शिकार, डोंगत रहे लीला टुरेला, नदिया तेज बहे धार। हाय हाय, डोंगत रहे लीला टुरेला, नदिया तेज बहे धार। हे रे माझी, ले चल नदिया के पार। डोंगत रहे लीला टुरेला, नदिया तेज बहे धार। हाय हाय, डोंगत रहे लीला टुरेला, नदिया तेज बहे धार। हाय हाय, डोंगत रहे लीला टुरेला, नदिया तेज बहे धार। हाय हाय, डोंगत रहे लीला टुरेला, नदिया तेज बहे धार। हे रे माझी, ओ हो। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। जाय ला तो बने बुलाय करव, हैं? प्रेम से बोल सांचे दरबार की जय हो। कथे गा, जली को आग और बुझी को खाक कहते हैं। क्या कहते हैं? जली को आग और बुझी को खाक कहते हैं। जो दरबार में ताली बजा दे, उसी को भक्तराज कहते हैं, उसी को भक्तराज कहते हैं, उसी को भक्तराज कहते हैं। भगवान कहिस त अउ कोनो करे रस्ता नइ हे जी, केवट तें नइ बइठा रह तो का करूं भइया, मोर पाँव में दोष हे, है ने? त वो रस्ता बताइस, त वो रस्ता में मैं जब जाहूं, कब? जब मैं खाली होहूं। दिन भर तो मोर बुता में हों, है ना? अब मोर बुता छोड़ के मैं नइ जाने वाला नइ हों, बिगारी नइ करों मैं हा कि। त ओकर अउ बाद में भगवान किहिस, त अउ कोनो रस्ता बता। तब किहिस भगवान, कइसे दोष तोर पाँव में हे? हाँ, त तोर पाँव ला मैं रगड़ रगड़ के धोहूं। नहीं गा, धुर्रा झन रहय। काबर? तोर पाँव के धुर्रा में नारी बने के क्षमता हे, अउ तोर पाँव में धुर्रा च नइ रही त नइ बने। देखत हस? भक्त केवट के ओकर मरम दाई हो, है ना? भगवान के चरणामृत पाए बर कौन कौन से बात, भगवान ला कइसे प्रेम में फंसाथे तेला। तब किहिस त मैं जब तक के रगड़ रगड़ के तोर गोड़ ला नइ धोहूं ना, तब तक के तोला मोर डोंगा में बइठारंव नहीं, है ना? तेकर सेती मैं कहत हंव भगवान, ते गोड़ ला धोवा ले, तहान तोला बइठारहूं। हव, ते गोड़ ला धोवा ले सुंदर, ओकर बाद में तोला बइठारहूं। भगवान अब सोचिस गा, अब का किहिस, सिर्फ गोड़ ला नइ धोवाना हे, तोला कहना घलोक हे, ए केवट, ते मोर गोड़ ला धो ले जी, अउ तोर डोंगा में बइठार ले, अउ पार कर ले, है ना? तब मैं करहूं किहिस। अब भगवान ला बला अलकरहा लागे गा। अब भगवान कोन हे, मर्यादा पुरुषोत्तम हे, वो कइसे कही? भगवान कोनो ल कहे दाई, मोर गोड़ ला धो के पी ले रे, तोर मुक्ति होही कहिके। कोनो ल कहे का तुंहर गांव में कथों? हैं? भगवान कथे उसने? नइ कहे। वो हमर मन के भाव हे भगवान ला रिझाए बर। भगवान ला सोचना पड़ के मैं कइसे मोर गोड़ ला धोए बर कहंव? यहाँ तक के सगा आथे तहू ला नइ कहन हमन, है नी? ले ना ते कना तहान पानी दूं, तहान ते गोड़ ला धोबे कि कथन। मइनसे नइ कहन, वो हमर भाव हे। सगा आगे पानी निकाल दे, ये दे गा, जा गोड़ ला धो ले बाबू, ये हमर भाव हे। ने, मइनसे मइनसे के भाव। अच्छा, कोनो ल कहि देबे, सगा आय रही तेला, हैं? ले ना ते पानी मांगे, तहान पानी दूं, तहान गोड़ धोबे कि के। भाभी, वो सगा नइ रहय, उद्दे लहुट जाय। है ना? पर भगवान के लहुटे के ऑप्शन घलोक नइ हे, काबर केवट एकर तैयारी पहले कर चुके रहिस। निषाद राज गुह करा के गिस, हमेशा तोला कुछ मांगे हों का? नहीं, नइ मांगे हस। अच्छा, सब के सब भगवान के सेवा करे बर गिन। श्रृंगवेरपुर के बात हे, सब केवट मन सेवा करे बर गिस, ये केवट नी गिस। मैं कई बार ले गे रहे हूँ, केछवा रहे हूँ, त तोर सेवा करे बर मोला ते जगह नी दे हस। अब मोर गरज नी परे हे, अब ते आबे मोर जगह सेवा करवाए बर। ये भाव रहिस। नी तो श्रृंगवेरपुर के जतेक भी केवट रहिस ना, निषाद रहिस, सब जाके भगवान के सेवा करे हे। कोनो मखना लेगे रहिन, कोनो सेमी लेगे रहिन, कोनो मुनगा लेगे रहिन, अपन अपन तरफ से। अउ वहाँ भंडारा बना के खाए रहिन हे, भगवान ला खवाए रहिन दाई हो। दिन अउ रात पहरा दे रहिन हे भाई लक्ष्मण, निषाद राज गुह। ये नी गे रहिस, मतंग सुते रहिस, तेरे को जाना होगा त आना। पर जाके गुह से मिलिस। कोन? ये धुराई जी महाराज किहिस, राजन, सब झन ल ते आदेश करे, सब झन तोर बात मानिस। अउ एक भक्त दूसरा भक्त के का होथे? सखा होथे। किहिस राजन, है ना, एक राजा भी हे, सब मोर सखा परम मित्र, पर एक ठन बात आज मांगत हों का, राम जब आही ना, ते मोला सेवा करे बर झन बोलाबे, मैं नी आंव। अउ दूसरा, जे दिन राम आही ते दिन घाट में मोरे डोंगा रहाय, बाकी सब डोंगहार के छुट्टी कर देबे किहिस। अउ, है ना, निषाद राज गुह जी महाराज उसने करे रहिस, एके ठन डोंगा ल छोड़े रहिस, भगवान ला पार ले होही कहिके, अउ अपन खुद, है ना, अपन खुद ओकर संग में भगवान के साथ में गिस। तो कोई ऑप्शन ही नहीं बनिस। तब किहिस, त ठीक है रे भाई, ले मैं ही कहात हों, जा पानी ले आन, है ना, पानी ले आन, अउ मोर गोड़ ला धो डार, अउ ते पार हो जा। अब सोचो दाई, हमन पाप ला कमाथन, कोन कोन पाप कमाए हो? हाथ ऊपर करो। हम तो कमाए हन भाई, हम का लबारी मारबो गा, कभू सत नहीं बोले हन ते कहीं झूठ बोलबो दाई। तुमन पाप नहीं कमाए हो? नहीं कमाए हो ना? गंगा नहाए बर काबर जाथे? पाप नहीं कमाए, नहीं जाना चाहिए। हैं? त्रिवेणी संगम हमर छत्तीसगढ़ के गंगा कहाँ है? बोले राजीव लोचन भगवान की जय। राजीव लोचन में कोन कोन नहाए जाथे? नहीं जाओ। भारी निष्पाप आदमी ही है नोनी, हैं? निष्कलंकित आदमी मन हे गा इहाँ गा। कोनो हाँ हूँ कत कहीं कतिन गा। नहीं। अच्छा, पाप ला धोए बर जाथन कि नहीं जान गंगा? जाथन ना। ये अइसने गोठियाय करो ना, वो कहीं हमन एफआईआर दर्ज करवाबो तुम्हर मन बर। कुछ नहीं करवा, पूछत बस। तो पाप ला धोए बर कहाँ जाथन? गंगा। अब भगवान तो आदेश दे दिस, दे दिस कि नहीं दे? जा भाई, अब देख ले आन, अपन हिसाब से धो डार। अइसे कि भगवान अब भटके, काय करही गा, है नहीं? त उही करे खलल बलल गंगा है वहाँ। जी हमन नहाए जाथन प्रयागराज, है नहीं? जेला इलाहाबाद कहाय, अब ओकर नाम प्रयागराज हो गए। आओ, है नहीं? तो उही पानी में धो डारतिस, है नहीं? त ये आदेश पाइस हे, डोंगा ला खड़ में आनिस हे, अउ एक धुरिया में राखिस ना, ये झन चढ़ जाए कहिके। अउ गिदबिद घर गए हे, कुआं के पानी ल डुमत रहा। लक्ष्मण किहिस, एकर दिमाग खराब हो गए। एक तो 12 बजे दिन बिहनिया के मनात हन। नहीं गा, न खाए हन, न पिए हन। घाट में बैठा हूँ, नंदिया खड़ हा बड़ तीरथे बाबा। चाहे सूखा रहे, चाहे पानी रहे, मैं बता देत। दिमाग के टेम्परेचर बढ़ गे रहा रे लक्ष्मण जी महाराज के, है नी? ओ किहिस, ये पागल है यार पूरा, कैसे? दुनिया के आदमी गंगा में पाप ला धोथे, है नी? संसार के आदमी ये गंगा पवित्र पाप नाशनी गंगा कथे, इहाँ पाप ला धोथे। अब ये भगवान के पाँव ला धोए बर कुआं के पानी डूमे गे। एक मूर्ख लेड़गा कहाँ पावे ऐसे? तब लक्ष्मण किहिस, "ए, फेर तो मोर टेंशन मत दे, नी, फेर तुमला चेघाबे नहीं करों," कहिस। कैसे? ये का गंगा है जी? मोर खानदान, मोर पूर्वज ना जाने जाए कतेक करोड़ों साल तक के इही गंगा में काम करत हे, है ना? आज भी मोर जाति ला छुआ मानथे, पवित्र करिस का गंगा? लक्ष्मण के बक्का बंद हो गया। अउ केवट घलो छुआ माने भैया, अभी अभी ये दे बरोबरी आए हे, है ना? हमर छत्तीसगढ़ में भी छुआछूत के बहुत ढोंग रहिस दाई हो। आओ, ये दे अभी अभी एती ओती होथे ना, तो ओला नहीं माने छुआ, लेकिन छुआ माने, मैं जानत हूँ, मैं नानिक रहूँ ना, तो उगा घाट के पानी मत पीबे रे का, हमन का भी रहत तेली। हमर बाबा फुटानी मारे। हाँ। तो बताए, एकर घर मत जाबे, ओकर घर मत जाबे, ऐसे। अब सब घर जाके रामायण पढ़थन, इही मन हमन ला संत बना दिन, है ना? तब किहिस, ये कई साल तक के में मोर पूर्वज मन ह डोंगा, है नहीं, खोए हवे। अउ संझा बिहनिया मुंह कान ला धोत हे, नहात हे इही में, है ना? त ये गंगा में यदि पाप धोए के शक्ति रहतीस, तो हमन निष्पाप नहीं हो जातेन? बात करत हस, अइसे किहिस। लक्ष्मण जी महाराज सुकुरदुम हो गे। संसार के पाप ला ये धोथे कथे, एकर पाप ला कइसे नहीं धोइस? सोचे के लायक बात हे। रामचरित मानस के कथा बहुत ज्यादा समझे के बात हे दाई। हाँ, बहुत ज्यादा समझना हे रामचरित मानस ला, है ना? कहे हुए कहि देथे, लेकिन ओला ग्रहण करे के तरीका होना चाहिए। सही बात हे, कतेक दुख होइस होही केवट जी महाराज ला, जेकर पूर्वज वो घाट में, वो गंगा के नदी में कई हजार वर्ष तक के आथे, उकर मन के ऊंच बूता हे, बता। फिर भी ओला आदमी घृण माने, छुआ माने, है ना? तब किहिस भगवान, किहिस ते फेर यदि उंगली करत हस ना, एक तो ले दे के लाइन में आए हे वो, है ना? वो ले दे के लाइन में आए हे। अब भगवान चाहतिस ना, तो गंगा ला इसने पार कर सकत रहिस दाई हो, लेकिन भगवान मर्यादा पुरुषोत्तम हे, ये बात रुक गे रहिस। गंगा काय भगवान के बेटी हे। एक ठन अउ तुमन ला अंदर के बात बतात हों, ज्ञान के बात बतात हों, भगवान चाहतिस तो नहाक भी सकत रहिस हे, है ना? सबो जगह मुड़ भर के हथा चप्पल गड्ढा नहीं रहिस हे गंगा। आज भी श्रृंगवेरपुर में जाबे ना तो एक महीना के मेला लगथे माघी पुन्नी में, जेला कुंभ मेला कथे बबा। वो जगह ज्यादा पानी नहीं रहे, गहरा समथर रथे ज्यादा, बहुत चौड़ा मेला हे, बीसों एकड़, 40 एकड़ के प्लाट हे, जेकरा नंदिया हा मतलब फैले हुए हे। भगवान चाहतिस तो जगह तीनों झन ला लेकर के निकल सकत रहिस हे, पर मर्यादा पुरुषोत्तम हे तो मर्यादा कहाँ बने हे? बोले गंगा बेटी हे, गंगा भगवान राम के बेटी हे, काबर ओकर चरण कमल से निकले हुए हे। अउ जहाँ कहीं पर भी बेटी सोई हो या बहू सोई हो या माता सोई हो तो उसको डांटा नहीं जाता, ये धर्म के खिलाफ है। और भगवान मेरे धर्म को जानने वाले हैं, अध्यात्म को जानने वाले हैं। इसलिए राम ने चाह कर भी गंगा पार अपने पैरों से नहीं किया। अउ जेन गंगा नहाए बर जाथो ना दाई, वहू से निवेदन करत हों, जहां कहीं भी कुंभ के मेला हो या कहीं भी हो, चाहे इलाहाबाद हो, चाहे अपन राजिम के नंदिया हो, ये भी गंगा समान हे। तो गंगा में कभी कमर तक के मत डुबाहू, सिर्फ माड़ी तक के डूबना चाहिए अउ ऊपर से अइसे तरवा स्नान करना चाहिए, वो सही स्नान हे। अउ जे कमर ला डुबो दिस ना, वो पाप के भागी बन गे, इतना मान लो। तो ये गंगा स्नान के नियम हे दाई हो। हाँ, तो भगवान चाहतिस तो नहाक सकत रहिस हे, पर मर्यादा में बंधे रहिस हे, एकर सेती गंगा ला पार नहीं करिस। अउ किहिस, कृपा सिंधु बोले मुस्काई, सोई करु जेन तव नाव न जाई, है ना? ले भाई, अब ठीक है, ते जिसने करना चाहत हस उसने कर डार, है ना? अउ बर गे। ये तो नहीं बरे हे, पिवरी हे कि सादा लगा दे हो नोनी। अरे धोखा हो जाए। हाँ, नहीं बरे। तब बेगि आन जल पाँय पखारी, अउ दौड़त गिदबिद गिस, कुआं के पानी ला झिकत हे। हाँ, कुआं के पानी ला झिकिस ना, अउ ओला धर के आइस, तब वो लक्ष्मण जी महाराज ला सबक मिल गे, सही में ये उटांग आदमी एकर सुधा लागना नहीं। अउ काला धरिस बोले, होत बिलंब उतारहि पारू, जासु नाम सुमिरत एक बार, उतरहि नाम भव सिंधु अपारा। अउ कठवा धरिस दाई, कठवा के बर्तन जेला कठौता का। तुमन नहीं जानो, हमन जानन, पहिली के मन जानन हमन। कठवा के बर्तन रहाय। आजकल कठवा के बर्तन मन घर में शोकेस बन बन गे हे। उसने पहिली पानी धरे के कठौता रहिस। अच्छा, अइसे नहीं रहिस हे कि ओकर करा कहीं नहीं रहिस होही। सोना के बर्तन भी रहिस, चांदी के बर्तन भी रहिस हे, अनेक प्रकार के बर्तन रहिस हे, लेकिन वो कठवा के बर्तन ला धर के आइस काक सेती, काक सेती आइस होही कथों दाई। तो बड़ा सुंदर सरल भाव केवट जी महाराज देथे, प्रभु मोर घर में बर्तन नहीं है वाली बात नहीं है, मोर घर में बर्तन है, पर मैं तोर गोड़ ला धोहूं ना, है ना, तो वो अलवा जलवा जल नहीं बने, चरणामृत बनही, चरण के अमृत बनही। अउ मैं तो कई जन्मों के प्यासा हूँ ना, एक बार पीहूँ मोर आत्मा तृप्त होने वाला नहीं है। तो भगवान राम किहिस, कठवा ह तो पानी ले पी दिही केवट, कोनो बर्तन में धर रहते दू चार दिन पुरतिस, है ना? ये कठवा के पानी, कठवा ह पानी ल पी देथे, है ना? नहीं तो लकड़ी के बर्तन में रुको के देखो, पानी एको कन नहीं रहा, पी देथे वो लकड़ी ह, है ना? तो ये लकड़ी तो पी दिही तोर चरणामृत ला, तोर बुद्धि कहाँ है कि? त किहिस भगवान ते नहीं जाना। यदि बर्तन में मैं आपका चरण के अमृत को रखता हूँ, तो वो बर्तन में 2 दिन, 4 दिन के लिए रहेगा, लेकिन यदि इस काठ के बर्तन में रखता हूँ, तो ये एक बार पी लेगा, उसके बाद जितने भी दिन मैं इसमें पानी भरूं, वो चरणामृत बन जाएगा आपका, है ना, प्रसाद बन जाएगा। ये भाव रहिस हे। भगवान घलो फिर, आहा, इतना बढ़िया प्रेम मोला आज तक कोनो नहीं करे। सही में ते अटपटा नहीं है जी, केवट, है ना, विलक्षण है, तोर प्रेम उटपुटांग है, तोर दिमाग उटपुटांग है, है ना। अब पानी के लकड़ी जल्दी नहीं सुखाए, एक बार कन्हो लकड़ी ह फिज गे ना तो जल्दी सूखने वाला नहीं है, है ना। अब जे अतेक प्यासा है, वो रोज के ओमे पानी डार डार के अपन जीवन मरण तक के केवट जी महाराज अपनो पिए, है ना, अपन घर भर के ल पियाए, अपन परिवार भर के ल पियाए। तब किहिस केवट जी महाराज, पद नख निरेखी देव सरि हरषी, सुनि प्रभु बचन मोह मति करसी। केवट राम रजाई असु पावा, पानी कठौता भरि लेव आवा। प्रभु, ये पानी कठौता में जतका दिन ले कठौता कांचे रही ना, ततका दिन ले मोला अमृत मिलत रही ना, ये मोर भाव है, है ना? अउ जेन भाव ला समझ जथे ना दाई, उही भगवान है। जेन इशारा ला समझ जथे, उही इंसान है। जेन भाव अउ इशारा ला नहीं समझे, कहे के बाद में नहीं जाने ना, उही ये दुनिया में शैतान है, उही ये दुनिया में शैतान है, उही ये दुनिया में शैतान है। अति आनंद उमगी अनुरागा, चरण सरोज पखारन लागा। बरसी सुमन सुर सकल सिहाही, एहि सम पुंज कोउ नाही। अब केवट जी महाराज सब समर्पित करते हुए चरण पखार, चरण की ओर बढ़े बर लागिस। त चिंता होगे कोन ला? माता जानकी ला। अब कोन सी चिंता करत हे? तो आवव, एक प्यारा सा भजन है ना, मन लगा करके ताली बजाना है, जय जयकार लगाना है। अउ केवट जी महाराज किहिस का, कोई माल में खुश है, का किहिस? कोई माल में खुश है, कोई दाल में खुश है, कोई माल में खुश है, कोई दाल में खुश है। अजी किस्मत वाले वो है जो हर हाल में खुश है, जो हर हाल में खुश है, जो हर हाल में खुश है। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। मीठ मीठ ताली के साथ। राम गुण गाते झन कर नदानी वो। कोनो रूप मा कृष्ण मोला दिखाही, कोनो एको दिन प्रभु राम घर आही, कोनो रूप मा कृष्ण मोला दिखाही। राम गुण गाबे झन कर नदानी वो। हो, राम गुण गाबे झन कर नदानी वो। राम भक्ति कर ले झन कर गुमानी वो। हरि गुण गाते झन कर नदानी वो। राम भक्ति कर ले झन कर नदानी वो। हरि गुण गाते झन कर गुमानी वो। मन के कोरा मा, दिल के बगिया मा, जलाए हो भक्ति के ज्योति रे। उड़ गे मोर निंदिया, उड़ गे मोर चैना, कब आही राम मोर दुआरी रे। रात रात भर जागे मोर नैना, राम भक्त बिन बिरथा हे मोर रहना। रात रात भर जागे मोर नैना, राम भक्त बिन बिरथा हे मोर रहना। राम गुण गाते झन कर नदानी वो। हो, राम गुण गाते झन कर नदानी वो। राम भक्ति कर ले झन कर गुमानी वो। हरि गुण गाते झन कर नदानी वो। राम भक्ति कर ले झन कर नदानी वो। हरि गुण गाते झन कर गुमानी वो। राम गुण गाते झन कर नदानी वो। हो, राम गुण गाते झन कर नदानी वो। राम भक्ति कर ले झन कर नदानी वो। हरि गुण गाते झन कर गुमानी वो। राम भक्ति कर ले झन कर नदानी वो। हरि गुण गाते झन कर नदानी वो। राम भक्ति कर ले झन कर नदानी वो। हरि गुण गाते झन कर नदानी वो। बोल सियापति रामचंद्र की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय हो। अति आनंद उमगी अनुरागा। अब इजाजत पागे, अब काकर देरी रही जी, अब तो केवट के मन हरिया गे भैया, है ना? प्रेम में आँखी ले आंसू बहत रहय, है ना? अउ सुंदर भगवान के गोड़ ला बड़ा, अउ अपन तो वही संग में माईलोगिन ल कही, "चल, चल, चल, चल।" आज पूरा जीवन भर के कमाई के पैसा मिलने वाला हे। अइसे बड़े वाला नहकैया आए हे, है ना? सब लोग लइका ल धर डारिस अउ सब लोग लइका ल धर के आइस। सुंदर अपन कुआं के पानी लेके आइस, है ना? अउ रगड़ रगड़ के धोत हे। तब भगवान खड़े हे धोवाए बर। सुने, कठौता ल मढ़ाए हे, एक ठा गोड़ ल उठाए गा, कठौता म चिभोर चिभोर के धोए, त नंदिया के खाड़े रेती कहाँ छोड़ही, है ने? एक ठन ल धोए, तहान फेर ओ गोड़ ल धोए रहे, तेला फेर मढ़ा दे गा, फेर चटक जा। फेर एक ठन ल धोए। भगवान कथे, "अब दे बेरा ल पुरोबे जी केवट, आय? अब तो बेरा ल पुरोबे तइसे लागथे, कइसे?" अरे वो बुता ल तीन-तीन बार करत हस, ये नंदिया के खाड़ हे, अउ नंदिया के खाड़ में फुतका नहीं रही, का रही? आय? तब केवटिन ओ जगह कहिस, "प्रभु, इसने नहीं बने।" तब ये मोर प्रेम के अछरा हे, है ना? ये मोर प्रेम के अछरा हे, ये अछरा म तें राख। त केवटिन अपन अछरा ल बिछा दिस। अब बिछाए के बाद में आधा अछरा केवटिन पहिने हे, आधा ला अपन पालहो ला अइसे बिछा दिस दाई। अब भगवान जिसनो गोड़ ला धोइस ना, उसने ओकर वो पावन अछरा म राखिस। एकर से सिद्ध होथे कि वो केवटिन के घलो पुण्य प्रताप ला देखो भगवान के, मात्र धुर्रा गिरे ले तो मुक्ति मिल जथे, ते तो ओकर चरण पखार ओकर अचरा म गिरे हे। अउ निवेदन करथों दाई हो, आजकल पाँव परे के तरीका ल बदल डारे हो, है ना? भगवान के मंदिर में जाथे ना, तब वो अइसे धुरिया ले नमस्कार कर लेथे। अरे उसने पाँव परना हे घरे पर, मंदिर में जाके ढोंग मत कर, कथों। जब कोई बेटी बहन यदि, है ना, सौभाग्यशाली होना चाहत हे, तो बिल्कुल अपन अचरा ला अइसे धर के भगवान के बीच में मांगे करो दाई हो। बार बार बर मांगहूं हरष देव श्री रंग, पद सरोज अनि पावनी, अउ भक्ति सदा सतसंग। मांगना हे, है ना दाई? तो धरे के भी जुगाड़ करके जाय करो कथों वो। हम मांगे बर गे हन, अच्छा मंदिर कोन कोन दे बर जाथो बताओ पहले। मंदिर कोन कोन दे बर जाथो, उहां तो दान पेटी रथे, कतका कतका देथो बताओ। नहीं जाव ना दे बर। उपास भी रथे त आदमी ना भैया फोकट में नहीं रहे, मांगे बर रथे। हव। उपास भी रथे ना ये दाई मन, आनी बानी के उपास रथे। हव। सावन भर शंकर भगवान के, भादव में रथे गणेश भगवान के, है ना, कुंवार में रथे माता जी आदि शक्ति जगदम्बा भवानी दुर्गा के 9-9 दिन के उपास। बहुत झन तो निराहार रथे, कहले, निर्जला रथे। ओकर बावजूद अउ कई ठन उपास हे। हव। कमरछठ के उपास रथे। ये दे, बत्ती बुझा गे। अब रहन दे तुंहर उपार धास ला, मोर कहे के बात अतकी रहिस हे, जब भी मंदिर में जाहू त अपन अचरा ल लगा के अइसे मांगहू दाई। भगवान ना जाने जाए कब कतका अउ कहां दे दिही, है ना? तो कम से कम ओकर कृपा ला पाए के, है ना, ये अचरा तो कम से कम खाली दिखे, भगवान ला दिखा दो, मोर करा कुछु नहीं हे। तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर प्रभु, जो कुछ ते देबे ना, तिही मोरे नाथ। अइसे, है ना? तो ये भाव दिखथे, भगवान घलो तुमन ला दिल खोल के दिही दाई। आज केवट के पूरा परिवार तर गे, है ना? केवट जी महाराज गदगद हो जथे, अपन परिवार ला तार डारिस। अब भगवान ला बैठारे के बाद में बीच में डोंगा ला रोक दिस, प्रभु मोर से गलती होथे, कइसे जे पहिली आहे ते तरे नहीं हे, अब पीछू वाला ल तो पार करत हों कि अउ कोन बांचे जी, कोनो नहीं दिखे। तोर ले पहिली मोर पुरखा आय रिहिस प्रभु। तोर ले पहिली मोर पुरखा ये घाट में कई साल तक के इंतजार करत हे। अब तिही ओला पार लगा सकथस। अब बदला में तोर करा ले कछु नी लों, है ना? ते मोर पूर्वज ला पार करवा दे, ओकर नहकैया ते हरस। अब मैं ये नदिया ल तोला नहकैया हूँ प्रभु, ते ओला बेड़ा पार लगा दे। तो अपन कई साल वर्षों के, है ना, कई जन्म के ओकर पूर्वज मन नी तरे रहिस, तेला भगवान ओकर भाव ला पा करके तारिस, अउ वर्तमान में जतका भी रहिस, तेला भी तारिस, अउ माता जानकी अउ वरदान दिस, हे केवट भैया, ते हम